କିଛି ତୋର କିଛି ହେଇନି ତ? ମୋର କଣ ହବ? ସେମାନେ ଯୋଉମାନେ ପର ମା ଭଉଣୀ ହଇରାଣ କରନ୍ତି ସେ କୋଉ ମା କ୍ଷୀର ପିଇ ନଥାନ୍ତି ଆଉ ସେରେଲାକ୍ସ ପିଲା ଛୁଆ ତମ ପୁଅରେ ଆମର କିଛି କରିପାରିବେନି ନା କଣ କହୁଛ ତ? ହେଇ ଦେଖିଲ ସବୁ ଦଶ ବାପା ତମର କି ମନ୍ତୁରା ଗାମୁଛା ଦେଲ ହାତରେ ବାନ୍ଧିକି ନିଜକୁ ବଜ୍ରଣୀ ବୋଲି ଭାବି ନଉଛ ସେ ଗାମୁଛା ଠିକ ଅଛି को उसे शिक्षा दे ठीक करती बाबू आ तू जा कर जो भूल कर जो बेमा मणिमा कोन मझियो खाई मो बाजार से मोना बजाता शिशु कन्या पड़ गला आपण को छिया घरे सांदारी को पाखरे जन्म होला परे कोठी दिला मणिमा जा बाजार से सीधा सीधा उतर दे खाली ठीक राती 12टा बड़ी मोछ जन्म होला आ जो घरे जन्म होला से घर रो द्वारा जकीबा को तथ्य करथिले अरे कथा भी कहतली छह जन्म हवा मात्रे तू मते खबर तो देलु नहीं अन्य तो खबर पाई जाई के तो मो स्त्री कोले मो झियो नानी वाडे गला मो झियो एबे आपण को छिया सांदारी को पाखरे अछंती आपण जाई देखि पारंती एबे थी जन्म होला परे कोठी दिला मो पाखरे से कोन आसी काली राती सकाळ आबदे मो पाखरे तू बसई तो बिच्छद का होता कर शास्त्री पाई बुतो मणिमा मोर भूल हे जे मणिमा मते क्षमा कर दंतु जा कहि के आपण को मंगल तो माने मंगल कहि दुबे तो जा खर्च माने थप्पो ना सकाल मणिमा
की